जय जोहार, मैं हूं आप मन के संग प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन आज के मंझनिया के खबर मा। लखनऊ मा महापंचायत, राकेश टिकैत बोलिन, शहीद किसानन के स्मारक अउ एमएसपी के गारंटी कानून बने। कर्नाटक मा भारी बारिश से तबाही, 24 लोगन के मौत, 658 घर गिरिस। रायपुर मा सड़क पर मस्ती करना पड़िस भारी, पांच युवक एक ही बाइक मा रहिस सवार, 6800 के बनिस चालान। त्रिपुरा बवाल पर सियासी घमासान, अगरतला मा टीएमसी ला नइ मिलिस रैली के अनुमति, आज दिल्ली मा दीदी करही खेला। तालिबान प्रशासन नवा इस्लामिक धार्मिक दिशा निर्देश जारी करिस, अब बंद कराए महिला एक्ट्रेस वाले टीवी सीरियल, एंकरिंग के समय हिजाब पहनना भी होइस अनिवार्य। यूपी चुनाव म भाजपा हाईकमान के यूपी म डेरा, नड्डा आज दिही बूथ से लेके चुनाव प्रबंधन तक के मंत्र। आज वीर चक्र से सम्मानित होही अभिनंदन वर्धमान, 2019 म पाक के एफ-16 लड़ाकू विमान ला मार गिराए रहिस। सीएम योगी ह जनता दरबार में सुनिस लोगन के फरियाद, कहिस कोनो के संग नहीं होई अन्याय। पीएम मोदी ह सपा संरक्षक मुलायम सिंह ला दीस जन्मदिन के बधाई, कहिस भारतीय राजनीति म आपके योगदान महत्वपूर्ण। कोविड टीकाकरण बर स्वास्थ्य मंत्री मनसुख मंडाविया आज करही समीक्षा बैठक, तीन राज्यन म 70 फीसदी ले कम हावे पहला खुराक। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलोक दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।